माणस खाणी तू मेरे तै उलझेगी ना? तेरी हिम्मत क्यूकर होई मेरी किताब पाड़न की? अच्छी पाड़ी। ना छोड़ूं। काम काट रहा लोग, किताब नहीं, मैं तन्ने ए, बेशर्मो। मुटका मुटका खा जांगी। कौन है? ए, छोड़ूं नहीं तो माफी। और गई। तू रोटियां नहीं खा। गुड्डियो, ओ गुड्डियो, शर्मा ल्यो। ये गेट ना से बंद कर द्यो, फूक द्यो तुम। शर्मावे इसने। तन्ने रे, तन्ने रे। मौसी मेरे मार गई, इसने ना कही कदे भी कि मैं। लाठी से मार दूंगी, मर जाओगी, समझ गई? ये सारे का कागज से कागज कर दिए, काम कर लिया करे ना, ठा के कापियां ना खड़ी हो जावे तू। और तू? माँ, मेरी कोई गलती कोनी थी, सारा काम कुम कर कर जब माई ने इसने नू कहन थी, "चाल घेर में चालेंगे," किताब ने ले बैठी भाई, और नू बोली, "घेर का तू ही करे, मैं कोन जाऊँ, मैं तो पढ़ू हूँ।" 2 घंटे पढ़ू मैं, कल 570 की किताब मंगाई थी, 1 सेकंड में पाड़ दी, सारी गलती इसकी है। 500 का तो मारूंगी रैपटा और 70 रन देंगे खेंडे खेंडे, समझ गई? 2 घंटे तन्ने इब्बे चाहिए हैं, हैं? दुनिया काम करा है। सांझ का भी तो करूँ हूँ मैं, या ठेला सी है ना, 1 घंटे में एक काम करे। चुप रह ना। और बात सुने, जाज पाछे न्यू पागी ना मना इस हालत में, बिछा दूंगी। नू कोन पाऊँ मैं, थोड़ी बार पाछा आवे दे, तला पावर मैं इसको। हाँ, बटका बटका खा जा रे। हाँ, बटका तेरे से। हाँ, 32 के 32 दांत कसाई के दे दूंगी, करवा दूंगी ऊपर से। आ जाओ, आ जाओ तुम। सूरियो, कत्ती घर का माहौल खराब कर रख्या उघाड़ियां ने। कित चली जाओ लिकड़ जाड़ से, ना नाक चोटी पकड़ के मैं काढूंगी। ये भाभिया रांडां ने कत्ती गदर मचा रख्या है सूरियां ने। आ लिए के बाबू खेत में था? हाँ भाई, बस इब आया ही था। एक बात करनी है थारे तै। और के बात करनी? किमे रुपया का जुगाड़ करियो। रुपया जुगाड़? के बात होगी, क्या हम चाहेगी? तमने बेरा है बाबू, आजकल नौकरी नाकरियां में किसी बचत आवे है। एक जगह ठा है भैणी में, तो मैं नू सोच रहा हूँ रेस्टोरेंट कर लूंगा। और जमा तत्त की जगह है, बार बार मौका नहीं मिलेगा बाबू। तो भाई मैं कित तै ल्याऊं पैसे? इब तन्ने बेरा है जमींदारां में के बचे के ना बचता। नू तो सारी उम्र किमे ना बचेगा बाबू, किमे बड्डा करना है ना तो बड्डा सोचना पड़ेगा, और उस खातर चाहिए रुपये। हाँ तो रुपये भाई, मन्ने पेड़ तो लाए ना रख्या, अक डाली पकड़ी धड़काए दे दिए थारे तै। इब जमींदारां में के बचे सै? सब दिन हाड फुड़ाए जाऊं, तो चवन्नी गोज मकवान दी ने, यो घर का खर्चा चाल जाओ थोड़ा से। घर का खर्चा की पड़ रही सै तमने, मैं कहूँ वा चीज ना समझदे। अरे इसे इसे मौके बार बार ना मिला करे। समझ रहा हूँ भाई, मेरे पे कोन्या अठन्नी, समझ गया? इब थारी ये 10-10, 12-12 हजार रुपये तनख्वाह हो सही, इसमें के नून मिर्च कोन्या आंदी घर की। के बात होगी जीजा, क्या छो मारे उस पे? हाँ, नोट चाहिए इसने। फिर तो हमने गिणवा दिए बाबू, ये ढाल कहण लाग रहे। अरे तू नू बोल्या करे के बड्डे तै, के बात सै मन्ने बता। तेरे तै बताए के फायदा मौसी, बाबू ने जै करी सी तू जै कर देगी। किमे बताओगा तो किमे राह घाट भी घाल लूंगी, ना ही बताओगा तो मारे जा माथा। रुपये चाहिए हैं और थोड़े मोड़े कोनी, 35-40 लाख रुपये लागेंगे। भैणी में जगह ठा है, रेस्टोरेंट कर लूंगा, बढ़िया चालेगा। अच्छा। तो एक काम कर भाई, वो तो रुपया कोनी इतने, मन्ने बेच आओ किते, और ले लियो उठे जमीन फिर। जीजा, किसी बात कर रहे सो? बालक ना अपना तो सहारा मांग्या सै, और किस तै मांगेगा? यो किते गाम राम में किते और ठा लेंदा, तो अपनी बेइज्जती कोनी होवे अर के? तो फिर इतने रुपये कित तै ल्याऊं मैं? अरे एक बात बता ना मौसी, इसा तो मैं जमा तो पागल सूं कोनी, किमे चीज उड़े मन्ने देखी होगी, सारा सन सिटी है, आणी जाणी उड़े खा के जांगे और कड़े जांगे। ये बासण और मांजण लाग जाओ, तो कमाणा बस की कोन्या थारे पे। बस। जीजा, बालक ने काम करण की सोच रहा है, तो कर लेण द्यो। और मैं तो नू कहूँ सूं, घर में थोड़ा कम खर्चा कर लेवांगे और हाथ बोच लेवांगे, दे दो इसने रुपये। कितना खर्चा कम हो जाएगा, इसा दे दूं? देख लो जीजा। समझ तो हो रहा बाहर काम जो। तो किम्मे भी काम शुरू करण तै पहले रुपया तो लगाणा पड़ेगा मौसी, समझांदी नी तू बाबू ने। चुप हो जा तू। जीजा, आप किते ठा कर ल्या दो, हम करवा देवांगे, आप चिंता मत करो, किमे मैं हितेश तै भी कहूंगी। देखूंगा भाई, मारूंगा हाथ पै, किते मिल गए तो करूंगा कोशिश। जा, ताता ना होए, जा कपड़े बदल ले। कड़े ताता हूँ था, मांगे बाबू आज ही दे हाथ ठा दिया, मेरे पे कोनी, मेरे पे कोनी, मतलब और किस पे मांगा इबे? घणा बोल रहा सै। कमाओगे जी, बेरा पाटेगा। और कोमल, मन्ने एक बात बता, इन्हें तो कह दी के सड़ देनी बाबू दे दे रुपये, ये 35-40 लाख रुपये कित तै ल्याऊं? और थमने नू बेरा ब्याज कितना हो जाएगा इतने का? कै रुपये सैकड़ा मिल जाएगा, 1-2 रुपये तार देवांगे धीरे धीरे करके ने। और बालक तो सारा लगाण की सोच रहा सै, हम साथ नहीं देवांगे तो कुण देवेगा? और बाकी जा री है? जीजी तो घेर कान जा रही सै। तो ठीक सै, किमे चा पाणी से तो एक गिलास में लूण गेर कर चा दिया थोड़ी सी। ना, ना, नींबू पाणी बणा के ल्याऊं जीजा खातर, घणा ताता हो रहा सै। रहण दो पाणी मारणा, कहूँ तो वो काम कर ल्यो। ठा लेगा किमे इसने? नू कोनी उठा माँ, चार पांच जणे और चाहिए हैं, दो या उठे और लाकड़े। चार पांच जणे के करेंगे? जब तेरी नीत हो ना तो एकला ठा के परे नै धर दे। क्यों खाया पिया भी बेरान करे सै तू? किसी बात करे है माँ, नुए उठ जागा के यो। अर उस गुल्लू ने क्यों ना ल्याई तू? काम में तो मन्ने आगे रखेगी, उसने किमे कोनी कहवे। इस छोटी सी लाकड़ी खातर सारे कुणबे ने बुला ल्याऊं, तू कोनी करवा सकता के काम? क्यों आडी बात करे है माँ, यो उठे है के एकला पे? सारा उठ जावे अगर काम करे तो। मन्ने बेरा है माँ, तने सिर्फ मैं दुखी करणा। करणा सै दुखी तू। माँ, एक काम कर, मार गोली और जाके घर संभाल ले, ठीक सै ना? मन्ने अपणे घरां भेज दे। हाय, के बात है? ना। रोवे क्यां खातर सै तू? एक बात बता, यो तेरा अंग तू लट्ठां पे भी जांची चाहिए, वा सासू बहू कर री उड़ै नंगा नाच। माँ, तू मन्ने एक बार छोड़ दे बस। माँ। उरे नै आ, कड़े जाएगा? मेरे मुंह पे थप्पड़ मारा उठाण ती ने। क्यों? आपके छोरे की बहुत इतनी प्यारी लागे, हमेशा मेरी गलती काढ दे हो। ना बेटी, न्यू नी बोल्या करे, तेरी मौसी सै वा। किसी ने साची कही थी माँ, मौसी तो चून की भी बुरी हो है, हमेशा मेरी गलत बात करे। मन्ने कोना इसे रिश्ते निभाणे, मैं तो न्यू कहूँ हिसाब करूँ उनका चाल के दोनों का। ये तो वा बड्डी सै, तेरे ती धमका भी दिया होगा तो के बात होगी? तेरी गलती होगी कुछ ना कुछ। कुछ गलती ना थी, काम करवा के पढ़ण बैठी थी, पर उसकी वा बहू है ना रीना, हमेशा ठाल मारेगी, खाण का टेम आगे पावे, काम का टेम पाछे। मेरी किताब पाड़ दी, जो तू कल 500 रुपये ला के लाया था। किताब पाड़ी उसने? वा तो चाहती ना मैं नौकरी लागूं, अक मैं आगे पढ़ूं। बस मैं तो लुगाई कोनी, नहीं तो उसने ना पां पे पां धर के पाड़ दूं। हाँ, वा लुगाई है खुद, सांड सै, उसने कुण पाड़ दे, पाल राखी है गुआ गुआ के। तुम कितनी बोलण लाग रहे सो? सही बोलूं मम्मी। शर्म आणी चाहिए तने, तेरी बड्डी भाण सै वा और तेरी भाभी सै। मेरी लागदी ना किमे, और मैं ना अपणे घर ने फोन कर दूंगी, कह दूंगी मेरी आड़े कोई सुणाई ना करे, दूसरा पिटवावे मन्ने। तू एक काम कर बेटी, पहले कर ठंडा दिमाग और अपणे घर ने फोन कर दे, मेरी तो सुणो कोनी। सुण ली ना तेरी माँ की भी, कोई कोनी इस घर में मेरा। सुण राखी सै, मन्ने तो इसा लागे अक मैं इसकी औलाद सूं ए कोनी। किसी बात करण लाग रहा रे? यो मारूंगी खींच के थप्पड़, देख ले। घणा बोल्या तो आज के बाद में। मारने जाणा है माँ, और के उनते कोनी कहंदी तू, उनके कोनी मारती। समझा लिए माँ, जै इब के मेरे ती किमे कही ना, मैं लाज भूल जाऊंगी सारी उसकी उम्र की। ए तू जा, मैं आप देख लूंगी। हाँ, सारी एक सी हो रही है। चल, मैं चालूं तेरे गैल। देख, तन्ने मैं बताऊंगी, रुक जा। तू बोली आगे, तेरे ना खोसड़े काढ के मारे तो। हाँ ना, कुछ कोनी होया नीलम। माड़ा मन क्यों करूँ थी? ताऊ ठीक हूँ मैं। ना बेबे, बहुत खुशी हुई सुन के ना। अच्छा नीलम, नू कहूँ थी, बाद में बात करूँ तेरे ते। वो नीचे मेरी सासू रुक्का मारे है, काम होगा उन्हें। ठीक है बे। क्या हो गया? कुछ। किसका फोन था? स्कूल में एक सहेली बनी थी, उसका फोन था। तो रोण क्यां तै लग रही है बावली? तो राजी रोणा चाहिए, घर में किसी ने किमे कही है के? घर में किसी ने कुछ ना कही, बस वा तो अपनी ए बताण लाग रही थी। इब सामण नी लाग रहा है, उसका भाई आया होगा कोथली लेके नै, न्यू बतावे थी, दो सूट मेरे ल्याया, मेरी सासू की तीळ ल्याया, नणंद खातर सूट ल्याया, 15 किलो सामान लेके आया। तो बस उसकी बात सुण सुण के न्यू हरख आ गया, जे मेरे भी भाई होवे, मेरे भी घर परिवार होवे, तो मेरी भी कोथली आवे। सारी बहुआं की, सारी छोरियां की आण लाग रही है, मेरी कोथली देण आला कोई भी कोनी। फिर इन चीजां का कोई फायदा है? और तू इतनी फिक्र क्यों करया करे? हम हां ना, किसी चीज की कमी छोड़ा? कमी तो कोनी, बस जोन सी कमी है, वा तो देख पूरी जिंदगी रहेगी। और मन्ने बेरा है, उसकी भरपाई तो आप लोग भी कोनी कर सकते। कर्म में से लेके पैदा हो रही हूँ। या बात तू सोचेगी ना, तो तन्ने न्यूए लागेगा। तू इन्ने अपना समझ ना। तो इन्ने तो समझने लाग रही हूँ अपना। माँ भी अपना कितना मन मार रही होगी। सबकी बहुआं की तीळ तांगे आवे हैं, सब कोथली ने बांट के आवे हैं अड़ोस पड़ोस में। अरे माँ। लिए दिए तै किसी का ना भरया करे स्याणी। आई बात समझ में? अरे तू घणी फिक्र ना कर, चल तो ना, चुप हो, रोणा बंद कर। बालकां की ढाल छोटी छोटी बातां पर रोण लाग जाएगी। तो हरख तो आए जा ना जब किसी की इस तरह की बात सुनो तो। तू न्यू बता, इतने लहसुन का करेगी के आज? के करूँगी जीजी, किमे तो चटनी बन जाएगी। हाँ। अर किमे दाल धरी सै ना, उसमें तड़का मार देवांगे। हाँ, सही कहा, आज तो पतीला भरया है, दाल तो किसे ने खाई ए कोन्या। तड़के दो सब्जी वा इसी बन रही थी, एक का एक ने खाएगी, इसा न दाल का सही तड़का लागेगा। मन्ने नू बता दे मौसी। हाँ। जै ना राखणे तो न्यारे कर दो। न्यारे कर द्यां? क्यों, के बात होगी? ना, बात भी मन्ने बताणी पड़ेगी। सामान आवे तो बड़ली का आवे, काम करे तो छोटली करे, डांट सुणे तो छोटली सुणे, शाबाशी मिले तो बड़ली ने मिले। के बात है, इतनी दो बात क्यों करो हो मौसी? बेटा, ना तो मैं कोई दो बात करया करती अर ना मन्ने कदे दो बात करी, तन्ने अच्छा ना लाग्या तो मैं के कर सकूँ हूँ? रही बात न्यारा होण की, ना तो म्हारे घर में इसी जिकरे होंते अर ना कदे करिए। न्यारा होण आली कोई बात कोनी। Our new बता, मन्ने तेरे ते ये संस्कार दिए थे के, के आके अपनी मौसी के सिर पर चढ़ जाइए? क्यों भाई? माँ, रहण दे तेरे संस्कारां ने। अर मौसी, दिखे हमने साफ साफ, तू क्यों म्हारा पाछा लाग रही है? म्हारा बाप कोनी ज्यातै के? आज तो घणा खार खा रहा है भाई, इसी तो मन्ने कोई बात ना करी, तो मुंह तो बार बार बोलण लाग रहा है, हैं? अरे मन्ने कद दो बात कर दी, तेरा बाप कोन्या? भाई, इस घर में जो किमे होवे है ना, सब खातर होवे है, अर ना होता ना, फिर किसे खातर ना होता। पर तेरे दिमाग में बेरा ना के सड़ा है भाई। बेबे, हजार बार समझाऊं इसने, बड्डे छोटे की इज्जत करया करो, पर ना, बेरा नी ना कुण पट्टी पढ़ावे सै, जो इतना बोलण लग गया यो। माँ, तू इन ते इतनी क्यों दबण लाग रही है? भाई, दबण की बात कोनी, घर कुणबा सै मेरा, इनकी नहीं मानूंगी तो किसकी मानूंगी मैं? माँ, तन्ने तो आवे इनकी सिर्फ गुलामी करणी, अर तू करे जा। आज तेरा परिवार तेरे बालकां ते बढ़ के हो गया के? किसी बोली बोली बात करण लाग रहा सै। बावला हो गया छोरा तो, किमे ना सोचता। मन्ने ऐसा लागे है अक मेरी ए परवरिश में किमे फर्क रह गया, मैं किमे ना करण पाई। हमने किमे दो बात करी है इनकी गेल्या, जब तो इसके दिमाग में इसी इसी बात चल रही है ना, तो ऐसा, अर मेरी याद में तो मन्ने ऐसा कोई काम ना करे। जीजी, बुरा ना मानने इसकी बात का, बालक सै यो तो, अर तन्ने बेरा सै, बालक तो जिद लगाण के होया करे, बालक समझ के माफ कर दे। अर देख, मैं बोलण लाग रही, तू इस तरह मुंह ना बनावे, मैं तेरे कानी हूँ ने। ले चल, असण चलांगे। के बात, मुंह की ढाल मुंह लटका रही है? हाँ? के हो गया? के मुंह लटका रही हूँ? तू न्यू कर, मन्ने 5000 रुपये दे। 5000 रुपये की करेगी, के जरूरत पड़ गई? बात के होती? और इन्ना के सूट साट ल्याऊंगी, किमे चप्पल जूती ल्याऊंगी, थोड़ा बहुत छोटा मोटा सामान ल्याऊंगी। तू गेल्यां चाल पड़। हाँ, मन्ने भी देखी, दो तीन दिन हो गए, उदास सी रहे थी। क्यों, के बात हो रही थी? कुछ पूछे तो, के बात होगी, क्यों रो सै? तो श्याणा, ये देख के आई हूँ मैं और सुन के भी आई हूँ, रोवे थी। अक मेरे भाई होते, मेरे परिवार होता, मेरे पीहरिये होते, तो आज मेरे ते भी सामान आवे, मेरी भी कोथली आवे। देख। चल, या तेरी बहुत अच्छी सोच सै। अगर तन्ने उसके बारे में इतनी सोची सै, फिर उन्ने समझा बावली ने, न्यू कह हम रहे तेरे माँ बाप, तन्ने किस चीज की कमी हो रही? बेशक सारा परिवार भरया पूरा हो चाहे सासरे में, फिर भी बेटी का है ना, पीहर की कमी खल्या करे। अर मैं नी चाहती अक म्हारे घर की लक्ष्मी रोवे। मैं न्यू चाहूँ हूँ अक भाई हंसी खुशी तै रहवे, ताकि यो परिवार सुख शांति तै बस्या रहे। हाँ, मैं थोड़ी सी मानू हूँ अक जुबान की भी बैड़ी हूँ अर मन की कठोर हूँ, पर दिल की कोन्या। मन्ने दुख दर्द दिखे है। तो ल्या दिए उस खातर, उसका मन राजी हो जाएगा। मैं के नाटू हूँ तो जी, अपना ये तो लक्ष्मी है दोनों घर की, ये खुश ना रहेंगी तो अपना फिर फायदा के? भाई, मैं कहना चाहूँ, मेरे पे बालक कोन्या इस हालत में देखे जानते श्याणा। फिर एक काम, सच्ची बात भी है या। एक काम करिए फिर, उसके अच्छी दाम ले दिए सूट साट, उसकी ओड़ की कोथली हो जाएगी। ठीक सै, अब छोटली का भी ले दिए फिर किमे कर लेगा सूट साट। पूरी कोशिश करूंगी अक मैं बढ़िया ल्याऊं। न्यू है, पीहर का घाटा तो के भर सका हाँ, बाकी आड़ा जितना भी हो सके है उतना खुश रखण की कोशिश तो कर सका हाँ। तू, मेरा कुर्ता टंग रहा है उठे खुट्टी पे, दूसरा उसमें तै ले जी, रपिये धरे हैं, और ले दी आज। ठीक, मैं खेत कान्या जाण लाग पड़ूं। ठीक सै तो। हाँ, ठीक, चल, जमा भी दो घूंट मार के जा। हैं? एक आधा काम का हाथ लावै है, सारा दिन उस ऑफिस की कुर्सी तोड़ै है। और कुर्सी तोड़ के जो कमा के ल्याऊं ना, वही से ढूंढ में लाऊं, एकला कोनी भरदा। तो इतने क मैं भी कमाऊं, माटी माटी होके खेत में लाग्या रहूं सारे दिन। फिर स्यान करे है? मैं तो कोनी करदा स्यान, लेकिन स्यान तू करे है। जो गा दे है ना, वो मिटा दे है। रहण दे, ये मुहावरेबाजी है ना, मेरा ना करया कर। जो काम बताई है ना, वो कर ले चाहे कि नहीं। मैं तो कोनी करूँ। वो खेत में खाद आले कट्टे भी आवेंगे, वा भी तरवा लिए। जम्मा कोनी करूँ, एक तर लाख तै। जो खसिया तम लाओ ना, वो ही खसिया मैं लाऊंगा। अच्छा, ले लिए तो फिर खा लिए दाणे। मैं तो खा लूंगा, तू अपना देख। बकवास बात में किम्मे आणी जाणी कोनी दे सै। कर दिए यार जाके ना काम, किम्मे कोनी बिगड़े। घणी चापलूसी ना करे, मेरा सारी समझ में आवै है। 2700 रुपये कुंटल का नाज खां सूं, जो तम न्यू सोचो ना अक इस घर में नौकर बन के पड़े रहां, वो ना होण दे तैसे। आज तो पहले जो होणा था, वो हो लिया। किम्मे करे ना, वो कर लिए ना, वो छोड़ लिए या डब उठा के ना। यो बैठे ही तेस, तन्नै जो किम्मे करणा है, तो कर लिए। कड़ै तै भरया तेरे दिमाग में फितूर। थारी हरकतां की वजह तै। अपनी संगत बदल ले पहले तो। चाल, चाल। आ गया। हाँ। ठीक है। कुछ ना, लत्ते तारे थे, मौसम खराब हो रहा था, वहाँ कदे बूंद आ जा ना। फिर वो माड़ी माड़ी की टाल पर के बात? के बोलूं? हैं? घर का माहौल कति बिगड़ दिया। के बात ये हो गई? मन्नै न्यू लागण लग जा है अक के मन्नै घर संभालना आया ही कोन्या। बात गेल आई ते इस न्यू कह दे, तू तो दो बात करे है, तू तो हमने देख कर राजी कोन्या, तू तो हमने काढ कर राजी है। वो इसी बात क्यों कर सके है? बावली होगी के? बस इतनी सी बात पर न्यू कहे घर बिगड़े। बालक सै वो इबे। अर इसे बालकां में बैठे सैं, उन्हें सिखा दिया होगा, वो गुल्लू नौकरी लाग रहा है, नौकरी कोन लाग रहा, उस बात पे थोड़ी कह दी होगी। अर तू दिल पे लिए बैठी इन बातां ने। ना श्याणा, गलत ना कहता वो। के बेरा उसके दिमाग में के चाल रहा है। अर मैं तो है ना, कदे भी दो बात ना करती। अर छोरा छोरा कहवै तो कोई बात कोनी, गेल्यां बहू भी याए बात कहै, अक तम म्हारे तै छिक रहे हो, तो हमने न्यारे कर दो। इब न्यारपण की के बात हुई? मेरे पै कोन्या संभलै यो घर। बस, हार गई हिम्मत। अरे, इब ताईं इतनी मजबूत थी, छोटी छोटी बात पे टूट गई। ये छोटी बात कोन्या, जो सुणे ना तो ये बहुत बड़ी बात है, दिल कै लागे है। अब तू बावली इसने बैठण दे मेरे धोरै, मैं समझा दूंगा उसने। कोन्या कहेगा आगे तो। अरे, उस बहू की बात की छे? ले बुला उन्नै रीना, ले मैं करूँ बात उससे। तुम तो रीना नै न्यू करो, तुम तो रीना नै संभालो, तुम तो रीना का ए ल्याओ, म्हारा के करो हो? ये बात कोई मन्नै भी बेरा ये बात ठीक तो कोन्या, किते न किते जहर घुलण लाग रहा उनके मन में। फिर मैं रीना नै समझा दूंगा, वा समझदार सै, समझ जाएगी सारी बातां नै। बेटा रीना, रीना है। बेटा, न्यू कहूँ था, देख, थारी दोनों दौर जिठानियां किस बात पर रोला हो, क्यों लड़्या करो थाम? बाबू, वा फालतू बोलती रह मेरे सामी, उसनै बेरा होणा चाहिए अक नेक मुँह की जिठानी हूँ, बड्डी भी हूँ उसतै, ना तमीज और तहजीब दोनों ए कोनी। बेटा, मानूं हूँ, उसमें कोन्या तमीज। फिर मैं उसतै तो के कहूँ, तन्नै समझा सकूँ हूँ, तू फिर भी बड्डी है उसतै, उसकी बात नै मन्या गोल्या कर। ठीक, घर में लड़ाई होती है ना, तो अच्छा कोन लगता है। देख, तेरी माँ की ढाल रोण लाग रही। बाबू, मैं तो हो जाऊंगी चुप, समझ जाऊंगी, पर उन दोनों धणी बीरां नै क्यूकर समझाओगे? उन्नै तो कति मान मर्यादा का ख्याल कोनी, दोनों बेच राखी उन्नै तो। कोई बात ना बेटा, थम बड़े हो फिर भी समझ जाओ। वो भी कै दिन वो लड़ेंगे जी, थम ना बोलोगे तो के ठंड में दाव लड़ेंगे, आप चुप हो जाएंगे वो भी। बाबू जाण जाण के खसै है आके नै, मैं के उसकै मुँह लाग के राजी हूँ। अब कोई बात ना बेटा, मैं तन्नै समझा सकूँ, और तेरे तै उम्मीद रखूँ तू समझ जाएगी। ठीक सै बाबू। अर माँ, रोया ना कर न्यू, जवाब दे दिया कर, बता, रोण लाग रही है। मन्नै बेटा जवाब तो दे दे यार, रोए ना देती, घर पाट जाएगा। इब ताईं घर बांध के रख राख्या है तो न्यूए चाहवां सां के यो घर बंध्या रहे, टुकड़े इनके मन ना पाटे। तो बाबू सब न्यारे हो हैं, जे ना रहा सारी तो अपना न्यारे हो जाओ, बता। न्यारे हो के गाम बस रहे हैं बाबू। जाणू बेटा, न्यारे हो के गाम बसे। न्यारा तो हर कोई हो जाए, लेकिन आदमी जिस परिवार ने बांध के राखे है ना, वा चीज भी बहुत जरूरी है। मैं तो न्यू चाहूँ बेटा थारे ते भी, थम या थारी सासू ते सीखो। छोटा बालक हो, चाहे देवर हो, चाहे छोटा अपना कोई भी हो, उसने घर में बांधना, घर एक साथ चलाना, किस ढाल सीख्या जाए, वा इस ते पूछो। बड्डा चाहे भाभी होई, चाहे घर की बड्डी कोई भी होई, चाहे अपना बालक होया बड्डा, उसने बहुत त्याग करना पड़े। कदे कदे तो इसी नौबत आ जाए अक अपना हिस्सा भी देना पड़ जाए उससे, अपना शरीर भी दान कर दे आदमी। खाली क्या खातर? अक परिवार ने एक जगह बांधण खातर। और यो बेटा बड़े काम है, सब फर्ज भी हो। अगर परिवार खातर उसने कुछ त्याग करना पड़े, तो उसने हंसते हंसते त्याग कर देना चाहिए। या चीज तेरी सासू ते सीख के देख, इस ते पूछ, अक इन चीजां के मायने के हो, किस ढाल घर एक साथ चलाया जा। न्यारा होना कोई वो ना है, बस हम तेरे ते उम्मीद राखां ना, उन उम्मीदां पै खरी उतरी रह बस। ठीक सै पर माँ, मैं तो कर लूंगी कोशिश। बेटा, न्यारा तो इस पहले कदे के हो जा, फिर तन्ने बेरा नहीं जमाना किसा है, लोग इन्हें चुन चुन के खा जाएंगे। तो जमाने के हिसाब किताब ने देखे तो कहूँ बाबू, सब न्यारे हो के बस रहे हैं। अरे इब तो न्यू भी कोनी काकी का कोई आणा शाणा है, हितेश भी पूरा बराबर का हो रहा है, और ऊपर तो ब्याह थ्या भी दिया, जिम्मेवारी उसके ऊपर पड़ेंगी, जद तो समझेगा वो। तम न्यू आगे तक कर करा कने दोगे उन्हें, तो क्यों काम धंधा करेगा किमे ढंग से? रीना, इसका बाबू मरया ना, जिब या बात कह के मरया था, अक मेरे बालकां ने अपने ते दूर ना करियो। हम क्यूकर काढ द्यां, न्यू बता, क्यूकर अपने ते दूर कर द्यां? इतने वचन कौन निभावे हम आज के टाइम में? हम निभावांगे बेबे, कोशिश रही तो, जब म्हारे बालक साथ दे देंगे तो। जितना निभागा, इतना तो निभावां बेटा। हर न्यू खेल के तेरे पाँव में सख्त मान जाएगी, समझ जाएगी सारी बातां ना। ठीक है बाबू, मैं कोनी कहूँ आज के बाद किमे ना। हाँ, ठीक सै बेटा, उन्हें भी समझाऊंगा रोटी का। चाय बना दे तेरे बाबू ताई। दो दो भाई हैं, फिर भी न्यू कोन्या। ले थारी एकलौती बाहण है, जाके न ले आवां क ना कहाँ, फोन भी कर दिया था, भाई मैं आऊं हूँ, लेण आ जियो। पर देख ले, जाड्डा पर ते भी आए हो तो। माए! तमन्ना! के तमन्ना भाभी? कही, राम राम। कही तो थी अक भेज दियो उनने। सुनो। के गुरसाई जाण जोगा कोनी होया? ए तमन्ना, ओ तेरा भाई गुल्लू तो बाहर जा रहा था। अरे साले का पां कोडे बगैर ना टिकता है कोन्या। मेरा आदमी ते किमे भी कहने की जरूरत ना से। आई बात समझ में? उसकी लुगाई है, उसते कहने खातर। अर ना, मन्ने हटा के गई, उसमें धूण मारेगी तू। सगी नणंद मेरी से, तू के करेगी चेप होकर ना? फिर मेरी भी तो किमे लागती होगी। हो गया के थारा? बैठ जाऊं के ना? हाँ। इसका कोन्या, वैसी कलियारी कट खानी है। ए, क्यों खराब हो रही है चा ना पानी ना? या खराब होई है, राम राम। राम राम बेटा। हाँ, बोला घणी एक कोनी का प्यो। आई। मैं कोई हंगा की त्योहार आज माया कर। क्यों रे आई हो? बात दूंगी तो ना। चालू। फालतू बोला है माँ। न्यू कहे मेरी सगी ननद है, मैं ही बोलूं। ए, जा। या एक कसर थी, मन्ने तो बेरा था तेरा आंदे तो चमक चांदनी यो होना है। हे माँ, तूने चमक चांदनी तन्ने को हूँ। अच्छा। जा बेटी, तू बना ले चाय पानी। क्या तैयार बना देगी चाय पानी? हाँ, तो मैं लाऊंगी। सारा। मैं ए भाभी, मैं तो पीण की टाल कर दूंगी। ना तमन्ना, मेरी ननद है, मैं लाऊंगी चाय पानी, बैठ। तेरी ननद, देख, देख, देख ले इसके काम, देख ले इसके हरामण के। आए, डट जाएगी के? ये मन्ने के करा है? इसने कोने कहा, या मुंह पे कही जावे। इस मेरी ननद, मेरा घर, मेरा परिवार, हम कौन हाँ फिर? तू भी रुक्का मार ले मेरी से पैड़ मत, नाटू बकवाद करी सै नहीं मेरी ननद बरमाया। तो इसकी भी ननद तो बेटी। तो मैं के नू नाटू ही की कोनी, एक बार भी नाटी मैं, एक बार भी नाटी मैं। मन्नू कोई सगी ननद मेरी सै। देख ले, सगी इसकी भी है। या ताने मेरे ते ही। ना, सगी क्या में सै? पेट तो जामे और तो दो ऐसे हैं। देख ले जीजी, काम देख लो इसके। देख लिए, दनवा के देख लिए। कोई बात ना। इन्ना चढ़ा रखी है सर पे। इतनी नहीं बोल्या करे। ए माँ, एक बात बता, तेरी सगी बहू हूँ के ना मैं? ए, मेरी तो थम दोनों है बहू सो। छोरी आई से किमे चाय पानी दे दो इसने। बस कर, रहण दे माँ। ये तू दोनों बहू, दोनों छोरे नू लाई राखे है ना, जबे तो म्हारे पग थले ना लागण देती ये सासू बहू। आप तो एक होई रंगी, और तू अनाड़ी ने काख में दाबी रहवे से। माँ, आई तो राखी की सोच के थी, पर मन्ने इसा ढंग लागे है, मेरे भैया ने बुला लूं तो ही ठीक था। ना जीजी, आए हो तो दाऊ रहो, और मैं तो नू कहूं थोड़े दिन रह के जाओ, तमने भी तो बेरा पाटा है, इस घर में किसी किसी दुबात होवे से। मेरी तो खुद की सासू करे से दुबात। रुकण की कह से, 2 मिनट आई ना कोनी होई, पहले चढ़ दम तार राख्या सर। तो मन्ने भजा दे ना तू, मन्ने मेरे पीहर छुड़वा दे। इन आली बहू के पाल बांधे राखी। भाभी, एक गिलास पाणी का ल्या दे मन्ने। ए बेटी। बेबे, बेरा ना के हो रहा है, मन्ने तो ऐसा लागे ढूंढ में लागी किसे की टोक। क्यों? दुनिया देख कर राजी तो सै कोन्या। और बेबे, बेरा ना के सांग हो रहा है, दिन रात ये तेरा मेरी, मेरा तेरी, या चल रहा है। सिखा के कौन जा है इनने? क्या चीज का रोला है? रोले का इतना बेरा पट रहा, बस एक का बात सै, अक तू है ना, सारा घर पर राज कर रही है, हमने तो नौकर बना के रखा है, म्हारी गेला दो बात कर रही है। अर मन्ने आज ताई है ना, इसा कुछ भी कोन्या करया है। अर बेटी, तन्ने तो बेरा ए सै, अपने घर में ना तो कोई आता और ना कोई बाहर न जाता। ये किसने फुर्सत सै? बेरा ही नहीं, इन बहुआं में तो के आ रहा सै। और तो छोड़, हितेश भी बदला बदला सा हो रहा सै। बेबे, तू रहवै ना, तो दो चार दिन में इसने सुधार के जाइए, आच्छे टेकिए इसके। ले, थार तै ना सुधरी, तो मैं के सुधारूंगी? ना बेटी, तू क्या ना खामखा गाल खाण के काम करे। और? बेटी है, दो चार दिन आई है, अपना आराम कर रह, फिर अपना सासरा चली जाइए। फिर? ये म्हारी लड़ाई, म्हारा काम तो म्हारे ते निपटेगा। माँ, मैं तो 2 दिन ही रुक जाऊंगी, को 4-5 दिन रुकूं ना, मेरी भी ननद आओगी। ठीक सै बेटी, आई हुई दो चार दिन रुक जा, और रक्षाबंधन तो चलू चलू का त्योहार सै, अपनी ननदां ने संभाल जा कने। ठीक सै माँ, मेरा भाई क्यां तै ना भेज्या? बाण गुल्लू तो कही तो थी, मखा बेबे आओगी, अर तेरे तो फोन करेगी, वो बैठा ले अड्डे पर था। ये भी ना सुनते ना, किरा किंग लिकड़ के जा रहा है ये। उन्ने ना ठाया मेरा तो। फोन घरां पड़या होगा जो। कोई ना जीजी, आ जाएगा, मैं देख लूं, चाय पानी बनाई के ना अपना। हाँ, घलवा दे। यो बैग भी ले जा माँ। ले बेटी। ताऊ, माँ, ताई। क्या हो गया? हैं? ताऊ कड़ै है? अरे आड़े सै वो भी, के बात होगी? अरे ताऊ, के बात है? ताऊ। हाँ। मन्ने मेरा काम शुरू करना है। मेरे हिस्से जितनी भी जमीन आवे है, वो मेरा नाम कर दो। मैं चाहे उसने बेचूं, चाहे राखूं, वह मेरी मर्जी है। के बोलण लाग रहा है? तेरा दिमाग तो ठीक सै? मेरा दिमाग कति सही है। ताम गुलाम बनाने के चक्कर में हो, और हम मना कोनी। के कह रे? गुलाम? एक और मार बाबू इसका। घणे दिन होगे मन्ने सुनते सुनते यार, गुलाम, गुलाम, गुलाम। क्या गुलामी कर ली थमने? सही कहण लाग रहा सै। के बात सै भाई, वा बता दे। सही कहण लाग रहे हैं माँ, जब ये अपना न्यारा काम शुरू करना चाहवे, न्यारे रहना चाहवे हैं, तो तम होण क्यों ना देती? के सही कहवे भाभी, नू कह देंगे भाण आई थी रक्षाबंधन पे, और भाइयां ने न्यारा न्यारा पड़वा के चली गई। यो सारा इल्जाम मेरे पै होगा। बेबे, तू खुद ना दोष ना देवे, भाण तो दोनों भाइयां की बराबर है तू। अर माँ, बतेरी सहन कर ली है, तू दब सके है, लेकिन मैं ना दबूं। आज तो फैसला करके रहूंगा। अरे, इसे दिन खातर पाला पोसा था के मन्ने तू, कि तू मन्ने बड़े परिवार में नीचा दिखाओगा? माँ, तू इब भी समझ जा, या लुगाई अपना गैल भेदभाव करण लाग रही सै। के भेदभाव करण लाग रही सै? क्या का भेदभाव सै रे? घणे दिन हो गए मन्ने सुनते सुनते भेदभाव, भेदभाव। तू जाणे भी सै या बीरबानी कौन सै? न 9 महीने पेट में पाल्या है तू, अपना पेट पाड़ के जाम राख्या सै। अर तू नू कह सै या भेदभाव करेगी। अरे कोई माँ इसी भी है के अपनी औलाद ते भेदभाव करेगी? कह दिया मुंह उठा के, भेदभाव, भेदभाव। बार में तो भेदभाव करे सै। मैं इस नू सोचू था कि यो भेद किसे ते ना बताऊं, लेकिन तन्ने आज मजबूर कर दिया। अक मन्ने सारा के बीच में या बात बतानी पड़गी। ये क्यों नीची गर्दन कर गया तू? मांग हक, किस ते मांगेगा? इससे? अरे या तो जन्म देण आली देवकी सै। मन्ने तो सिर्फ तू पाला है, सिर्फ इस सौदा की तरिया। जब मेरे बालक नहीं होए ने, तो इस लुगाई ने तू मन्ने इतनी झोलियां में घाल दिया इसने। क्यों? क्योंकि तेरी माँ की कोख सूनी ना रहे। और तू, तू इसी ते लड़े सै। शर्म आनी चाहिए तन्ने। माँ, मन्ने माफ कर दे। आज पाछा कदे भी इसी बात ना कहूँ। मन्ने बेरा ना था इतना बड़ा सच का। पर जो बेरा होता तो भी बेटा इसा काम ना करना चाहिए। इब तो चल तन्ने बेरा पट गया मैं तेरी माँ हूँ, लेकिन जब परिवार एक चाल रहा है ना, एक साथ रह रहा है, तो थोड़ी हलीमी खींचनी चाहिए। कोई किसी ते गलत ना होता। मन्ने बहुत कोशिश करी अक जिंदगी में या बात किसे ने ना बेरा पट्टै। मेरा बेटा तू है। अरे कोई बड़ा बूढ़ा अपनी औलाद ते कह है ना, तो उसका भला खातर कहवै है। अर औलाद आजकल के सोचे है, अक इन्ने थम बुरे लागो हो, इस मारी थारे ते कहवै सै। माँ, म्हारे पे गलती हुई है। हम तो सिर्फ न्यू सोचा करते अक म्हारा ससुरा जीवै कोनी और मेरी सासू बोल गया तो तम म्हारी आँख खा जाओगे। हमने ना पता था कि परिवार में क्या चल रहा है, कौन किसका कदर के है। एक बेरा पट गया ना, इब कदे तोड़ा फोड़ी आली बात ना करियो। बस मैं थारे ते इतना चाहूँ हूँ। ना माँ, कोनी करां इसी गलती। सारा परिवार ना एक बंधी बुहारी की ढाल रहवेगा, है ना शालू? मेरे ते भी गलती हुई है बेबे, माफ कर दिए मन्ने। ना बेबे, तेरे ते बड्डी गलती मेरे ते हुई है, माफी की हकदार तो मैं हूँ। माँ, राखी आली थाली ले आऊं? हाँ, हाँ, लिया, पूछण की बात है। चलो। राखी बंधवाओ। देखिए, तमन्ना ते इतने रुपये दिया करे, हैं? घणे नहीं दे दिए? तो के हो गया फिर? भाण सै अगले की, किमे भी दियो। फिर भी हिसाब किताब तो हो है। आए शालू, तेरा भाई बैठा बेबे, आ जा ना। आ गई माँ, आ गई, थाली तैयार करके ले आई हूँ। और छोरे ने फिर दूर जाना सै। और दूर ने कित जाओगा, कित जाओगा रे बे? बेबे, बुआ अर धोरे भी जाना है, लेट होण लाग रहा हूँ उठे जाण खातर भी। जल्दी सी बांध दे राखी, तेरी बाट देखूं था। डट जा, साल भर में एक दिन आवे, उस दिन भी ताता तावला होया रहे। जीजी, उरे ने आइयो एक बार। भाण भाइयां के तो रिश्ता ही अलग सै। और ये लड़ाई करे, झगड़ा करे, फिर भी एक बन के रहे सै। थाली पकड़ियो। ये जब थाली पकड़ ली, तो राखी भी बांध दियो। मैं? हाँ, तू। ना भाई। माँ, मेरे ते बड्डी तो या सै, और जब बड्डी भाण घर में हो तो पहला हक भी तो उसे का होना चाहिए। जीजी, आज के बाद नू नहीं कहवेगी अक मेरा परिवार कोन्या। आगी बात समझ में? अरे, मन मर्जी का मान करवा ले। ना, इतना बड़ा मान बढ़ानी अब मिल गया अपना, पीसे की भूखी कोनी मैं। बस बेबे, ले पकड़, मैं भी राखी बांध दूँ। माँ ने चुप करवा दे, क्यूकर रोवे है? चुप हो जा जीजी। इब नू ना कहिए अक मैं बिना कुणबे की हूँ, अनाथ हूँ। इब तन्ने सारी चीज मिल गई। कोनी कहूँ माँ। ले, है ले। अरे म्हारा मान, वो कित सै? हाँ, फोन में डाल दूंगा। ओ, फोन में।